नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक हो खब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके मेल फीमेल भोजपुरी कांवर मेटर बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी। और दिल से बताओ तानी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% सावन में बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, एकदम उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। काहे कि हर तरह के मीटर हम लिखे नहीं, हिंदी में भी भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी, जैसे कि लव सॉन्ग, सैड सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगधारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली भक्ति भजन कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवावे के बा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाह भैया कि चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। पहले फीमेल के पार्ट बा। अरे मनवा में भगती गइल बा समाई, आले चली भोला जी के दर्शन कराई। ए राजा जी सुनी ना, मनवा में भगती गइल बा समाई, ले चली भोला जी के दर्शन कराई। भांग बेल पतर लिहनी गंगा जी के पनिया, अरे भांग बेल पतर लिहनी गंगा जी के पनिया। मेल के पार्ट बा। बारू अभी तू त नया नुहर कनिया, आ देवघर नगरिया हेरा जइबू धनिया। मान जा। अरे बारू अभी तू त नया नुहर कनिया, आ देवघर नगरिया हेरा जइबू धनिया। तो भैया ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी है और उम्मीद करता नहीं मुखड़ा रुआ सबके पसंद आई। अगर मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे के होके, चाहे नया म्यूजिक बनवावे के होके, बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। और वीडियो पसंद आई हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक ले अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।